क्वालिटी सुमित बाबू आ कौन कहि हम सुमित देखले होनी नहीं सुमित बाबू तुम्हें के आ मुकि मुतु केबे भी सुमित बाबू मरी डै मु तुम केबे भी ना के डाकि परबे नहीं तासो तुमको ना के पर डाकि पर अधिकार मते देला के ए सुमित से तुम मुतु জীবন স্বপ্ন রাইজে ঘুরে বুলিয়া তোর মতো জমা বা উচ্চ শিক্ষা নহব পর্যন্ত বুঝবাকু চেষ্টা করর বড় পুর বড় পুর বড় পুর দেখ মো বাবা বিস্তর বিপ্র